शिव। सोमबीर, सोमबीर, ओ सोमबीर। राम राम चाचा। हाँ, ठीक सै, राम राम हो रही है। कित गया लाट साहब? के बात होगी चाचा, आड़ै तो कोनी, काम था के? हाँ, काम था, समझाण आया था उसनै। उसनै बता दिए, काल तो वकील नै पाणी दिया सै, आंदा उसमें बड़ नहीं जागा। अर जब बड़ गया नै, उसकी टांगां नै काट ल्यूंगा। या बात समझा दिए उसनै। चाचा, हाँ, गरम ना हो, आजो भीतर बैठ जाओ एक बारी, शांत हो जाओ। मैं? अरे इस घर में बड़ूंगा? कद्दे भी नहीं। अरे थारी सोच, के चाहो तम दोनों भाई, सारी धरती नै एकले बोओगे? इसा होण नहीं दूंगा मैं। चाचा, के गलती हो रही तो बता दे, मैं आपके पां पकड़ लूंगा, के बात सै? अरे पां पकड़ण की बात कैसे? अरे पां तो तम पकड़ोगे, मेरे ना पकड़ोगे तो और किसके पकड़ोगे? गलती में ना आ रहे सो। चाचा, मेरे भाई है तो कोनी आड़ै, बाकी आए पाछे मैं घर कां नै भेज दूंगा। जै घरां पां भी धर दिया नै, बता दिए उसनै, जिंदा नै उल्टा नहीं आण दूंगा। मेरे खातर तो तम उसे दिन मर गए थे, जिस दिन मेरे भाई नै पां पसारे थे। ए चाचा, इसमें म्हारा के खोट सै? अरे थारा खोट इब्बी भी ना थारे समझ में आ रहा। अक सब किमे खोल के बतानी पड़ेगी। चाचा, मेरे पापा के दिन ही इतने थे, इसमें हमने के कर रखा है इसा? अरे तमने वो खाट में सड़ा के मारया है। ठीक। भगवान नै बुलाणे थे, वो बुला लिए। अच्छा, भगवान नै बुला लिए। अरे थारे कर्मां नै ना देखते तम। ठीक सै चाचा, मैं भेज दूंगा भाई नै, समझा दूंगा मैं। हाँ, समझा दिए उसनै। ठीक है चाचा। बणे सै चौधरी, न्यू नहीं बेरा। तमन्ना। हाँ भाभी। कित जा है? जाऊँ थी नोना नै घेर कानी। अच्छा, ठीक सै? मैं तो ठीक हूँ, तू सुना। मैं भी बस ठीक थी। बात करनी थी तेरे तै, जब टाइम सै तो बतला लेवां थोड़ी सी देर। टाइम तो कोन्या, पर गा तू अपणे राग के गावै है। हाय, न्यू क्यूकर बोलै सै? भाभी लागूं सूं तेरी। भाभी सै तो, तन्नै इतनी भी अक्कल कोन्या, बहू है तू इस गाम की, ठीक है, बीच रास्ते में खड़ी होकर मेरे तै बात करण लाग रही है, कोई आता जाता के कहेगा तन्नै, अक फलाणा का बहू क्यूकर खड़ी है, बात करण लाग रही है। हाय, जब कोई आओगा तो मैं पल्ला कर लूंगी। अर रही दूसरी बात, मैं तो न्यू कहूं थी, तू काका नै एक बार समझा दे नै, रोज की रोज दारू पी के म्हारे घर के आगे छड़ दम ना तारेगा। पड़ोसी भी तो देखण भी ना आते, पहलां पड़ोसी खड़े हो हो के देख्या करते, इब न्यू कह के दूर भाज लें, चाले ना, इनका तो रोज का काम है। तीसरे दिन का काम मेरे बाबू का नहीं, तीसरे दिन का काम थारा है, ठीक है? अर तू बीच रास्ते में खड़ी होकर बतलावै, घर नै उलाहणा लेकर आवै, इसी होवे तो तू घणी मीठी बनने की कोशिश मतना करै, ठीक है? कुछ बात हो तो घर नै आकर बैठ कर बात कर, यो के मतलब होया बीच रास्ते में तू बोलण लाग रही? अर ये बैर विरोधा के काम है सारे, ठीक है? मैं तो सिर्फ इतनी ए तो कहूँ हूँ, अक काका नै समझा ले, यो रोज रोज मूत पीणा अच्छा कोनी होता। अर मैं तो जा तक कहूँ सूं कि मैं जागा नै तो अपणे परिवार का ही जागा, इमें लीवर खराब होवै सै। तू घणी स्याणी मत बणै, ठीक है? अपणे परिवार का जागा, इसे सोचणी होंदी ना तो तीसरा दिन तू है ना पंचायत करवाती ना हांडती। हाय, इब मन्नै क्यां की पंचायत करवा दी? मेरे बाबू नै लेकर थम तीसरा दिन पंचायत करे रहो हो, के तुक होया यो थारा? बेबे, मैं तो न्यू चाहूँ हूँ, काका रोज की रोज घर नै आके म्हारै गाली गलौच ना करै, इसमें थारी भी हीणी है अर म्हारी भी हीणी है। ओहो, देखे ना इसे डरणिये थम। जिस चीज में थारा हक ए नहीं, उसमें क्यों हाथ गेरया करो थम? इतना भी लालच ना होना चाहिए इंसान नै, जितना थमनै हो रहा है। हाय बेबे, हमनै के इसा लालच कर दिया? अर वाए बात सै, म्हारै धोरै सै के? दो किल्ले थे, उनमें तै एक भी तेरे बाबू नै ले लिया। रहा के म्हारै धोरै? ये तो तेरा जळन है जो तेरे मुंह तै लिकड़ के आई है इब। अर इसी कोई बात है ना, तो मेरे बाबू तै जाकर बात कर, बीच रास्ते में मन्नै नहीं टोकेगी आज के बाद। लिकड़ ले उरै तै, देखी ना इसी। बेरा ना किसी है, कोई सूधे मुंह बात तो ना करता। कती ए सिर पर कर खेल गए छोरे। मैं न्यू सोचूं हूँ। के सोचै सै? क्यों अपणे हाथ खराब करे? हाथ खराब करण की जरूरत ए कोनी, कानून का सहारा ले ले। न्यूए नाड़ घुमाई जाइए ऊपर नीचे, चाय घूंट ले ले। किमे ना बणै तेरे तै। कानून का सहारा ले ल्यां, पर के करूं, बाळक तो अपणे सैं। हाँ, अपणे में डूब्या रहिए, कोई अपणा ना हुंदा, ठीक सै? रोज का मामला सै यो, कर दे नै एक दिन खत्म है, कटै रांद मिटै टंटा। जी में तो मेरा आवै सै, पर खून तो अपणा ही सै, न्यू करके हाथ उल्टे हट जाएं, पर कद ताईं उल्टे हटेंगे? एक न एक दिन तो करड़े करणे ही पड़ेंगे। जिब्बे तो कहूँ सूं, मरोड़ी लगा दे, इब्बे टेम सै, फिर कद करेगा? फिर कोई फायदा ना सै, सांप टप्या पीछे लीख पीटदे रह जावांगे। फसल का नहीं तो लखा भी नहीं सकते वे। सारे काम करेंगे, देखदा रहिए। सारे काम करेंगे, न्यू किस तरह कर देंगे? जो पाणी लगाओ सै ना, जो फसल भी कटेगी अर वा बिकै भी गी, अर तेरे बरगा बुत्त बण्या उड़ै खड़्या खड़्या देखेगा। न्यू ए ना सै, समझ गई ना? एक मिनट में धरती में गाड़ दूंगा उन्नै। इब ताईं ना तो गड़े कोनी, और एक ही में उतर के आवैगा तो बेरा कोनी। इब ताईं क्यूकर ना गड़े, हैं? बस तन्नै तो है ना, मूत प्या दे सै, अर तै मूत में राजी हो जा सै, और तन्नै किमे आंदा कोनी। बस तन्नै ये बात आवै है। और के करूँ तो फिर मैं? या चाय की घूंट ले ले, धरण तै ना ल्याई। हाँ, पी रखी है। पी रखी। जब देख, हाँ। तेरे दिमाग में बैठेगी जाके नै। या क्यां नै पीवेगा? पहले उनने भड़क बैठा रखी है। तो सीळी चा पीवेगा, सीळी चा का टेम होण लाग रह्या सै। तन्नै ताती क्यों भावेगी? बेशरम आदमी। चा। सीळी चा तो मैं उनने प्याऊंगा। अरे किमे ना प्यावै तै। मैं कहूँ सूं किमे ना प्यावै, ये तित्तर की ढाळ आँख ना बदलै। अर तेरे पै किमे ना होणी जाणी है ना, तो चूड़ी पहर ले ना हाथां में। तू घणी फालतू मत बोलै, ठीक सै? के फालतू बोलगी? मैं अपणे ढंग तै ठीक करण लाग रह्या हूँ। तेरा ढंग तो आवै ही कोनी, अर तेरा ढंग में अड़ै बाट देखी जाऊंगी। हाथ तै डोर जागी छूट अर पिसताई जाऊंगी पड़ी पड़ी। हाँ, तो हथेली पे सरसम हरी ना होया करती, एक तरीका हो सै यो भी। जमीन वे ना उतरे, वे भी बराबर के हकीकी सै। अर तू मन्नै उकसावै है के समझावै है? तन्नै मैं न्यू कहूँ सूं, वा जमीन नै तेरे नाम कर ले, नाम हो जाएगी, पाछै फेर के सै, हांडी जाएंगे वे, तेरा के बिगाड़ेंगे? अच्छा, न्यूए नाम हो जाएगी, उनका कोई हक ए कोनी उस जमीन पे। वा कहावत ना सुणी होड़ी के, जिसकी लाठी उसकी भैंस। उननै तो तू ए भैंस लागै है। बस। दिमाग नाम की चीज नहीं ले रही तू। हर काम टिकाई तै होया करे, न्यूए नहीं हो जाता। हाँ। समझ गई? मेरे दिमाग की नस मत पाड़े तू, घणी देर होली सुणते तेरी। अच्छा, मैं दिमाग की नस पाड़ूं? काम की बात बता दूं तो फैल हो जा सै। के कहणा चाहवै है तू? कुछ नहीं कहणा चाहता मैं तन्नै, जो करणा हो वो काम कर लिया कर। मेरे गेल्या फालतू बहस मत करया कर तू। सब तै मोटा काम तो यो है, जमीन आला, घर आला तो न्यूए चलदा रहेगा, समझ गया? आ जाएगी जमीन भी। बस। जमीन नै दिमाग खराब कर रखे। स्याणा। मेरे तो न्यू समझ में ना आती, यो काका चाहवै के है? मतलब? मतलब के, घर में बड्डा है वो। और उसने न्यू देखना चाहिए कि घर में के हो रहा है और के नहीं हो रहा। सब क्यां का ध्यान रखना चाहिए। मन्नै तो न्यू लागे है, वो छोटा है इस घर में, और आप बड़े। ना ना पागल, किसी बात करे है, बड़ा तो वो ही सै, चाचा सै अपना, अर वाए बात सै। ये बुढ़ापा आया पाछे उसकै खुद समझ नहीं आ रही, जिसकै गेल्या वो ये काम कर रहा सै, वे उसके खुद के अपने सैं। स्याणा, उसने फिर भी समझना चाहिए, इस घर का समझदार आदमी है वो। जै इतना ही समझदार होंदा वो, तो दारू क्यां तै पींदा? बात तो ठीक हो। एक बात और याद आई इस बात पे। आज वा तमन्ना मिली थी मन्नै, बेरा ना, तभी कहण लागी मैं, मैं कहा, "काका थोड़ा बहुत समझा।" वो अभी मेरे सिर पै आके पड़ी, ढंग से सूधे मुंह बोली ए कोनी, डग्गा और मार के गई मेरे। तो तन्नै के जरूरत थी बता, उस छोरी तै कहने की? उसकै के बस की बात सै, अर कौन सी उसकी मान लेगा वो? मैं तो न्यू सोची, भाई, बाबू की लाडली बेटी है, मैं के बेरा या कहवै और वो मान जा। कुछ कोनी मानना उसकी, वो बिजेंद्र तो आंदा कोनी, जब वो आ जा तो उसका तो डर है चाचा, उसकी तो मान लेगा। अर जद लग वो बाहर सै, इतना तो चाचा के न्यूए उत्पने आओगे सामी। रोज तीसरे दिन अपना बारणा आगे के आड़ै गाल बकेगा, हैं? अड़ोसी पड़ोसी देखेंगे, अपनी भी बेइज्जती और खुद की भी बेइज्जती करवावै है। ये तो पड़ोसी न्यू भी कहण लगे, इनका तो रोज का काम है। कहेंगे, जब तीसरा दिन पंचायत होंदी आंदी उरै, तो कहेंगे पड़ोसी भी। अर तू टेंशन ना ले चल, ये किल्ले, धन माया, या सारी चीज उरे रह जाएगी। मन्नै तो बस भगवान पे भरोसा है। आपां नै वो सुथरा खाण पीण नै देण लाग रह्या सै, तो आपां नै उसे में सबर करणा चाहिए। फालतू की इच्छा राखणी गलत सै। अर तू भी है ना, घणी ही प्रॉब्लम क्रिएट ना करया कर। कोई आ भी जा ना चाचा, तो प्यार तै बोलेगी। आप ए गलती में आ गए ना, चाचा में अर अपणा में फर्क के रह जाएगा? या बात भी तो समझण की है। देख लो स्याणा, थम जिस तरियां करो, अर वा ए बात सै, जो थम कहोगे, वा तो मैं मानूंगी। और स्याणा, आप तो ऊपर होगे, मैं जाऊं भी कित गी? सही है, तो इन बातां नै अपणे दिमाग तै काढ दे अर एक चाय कॉफी प्या दे मन्नै बढ़िया सी अदरक मार के। हाँ, सिर दुखै है मेरा। मेरा फोन, थारा फोन कित गया? ल्याऊं सूं। ले। के करै है? रोटी खावै है? अकेला अकेला? मेरे तै पूछता भी कोनी। अच्छा, मिलण कब आओगा? जल्दी आइए, मेरा जी कोनी लगता तेरे बिना। तेरा लागै है? फिर आ जा, ना लगता तो तेरा भी जी। कई दिन हो गए। तमन्ना, किस तै बात करै है? फिर तन्नै के मतलब, मैं किसे तै बात करूं? मतलब, क्या तो भाई नहीं हूं तेरा? मैं तो तन्नै को भाई मानती ना अपणा। ए, तू ना मानै, मेरी तो है बाहण तू। क्यों, तन्नै आ गई आज बाहण की याद? याद आली तो बेबे ठीक सै, याद उसनै करया जाया करै जिसनै भूल जा। चल इन बातां नै छोड़, फोन पे बात किस तै करै थी तू? तेरै कोनी समझ में आई? जब मन्नै तेरे तै एक बार न्यू कह दी, तेरा कोई मतलब नहीं है मेरे तै पूछण का, मेरा बाप बणण की कोशिश मत कर तू। तमन्ना! मैं नी चाहंदा अक चाचा नै तेरी वजह तै नीचा देखणा पड़ै, लोगां के ताने सुणने पड़ै। चाचा बेशक हमनै बाळक नी मानदा हो अपणे, पर हम उसनै बाप का दर्जा द्यां हां। देखणा थम इसे बाप का दर्जा देणिया। जी कोई मरता हो अड़ै, थम कदे देखण भी नी आओ, किसकै के हो रहा, के ना हो रहा, इसे हो थम। तमन्ना, देख लाडो, तेरे तै रिक्वेस्ट है, जो तू या गलती करण लाग रही है ना, मैं नी चाहंदा इस गलती की वजह तै चाचा नै अर हमनै इस समाज में नीची नाड़ करणी पड़ै। अर तेरे तै हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, इन गलती नै सुधार ले, छोड़ दे ये काम। मेरी बात सुण, ये भाषण तो मेरे आगै देवै मन्ना अर ना ये ढूंढ रहे करै। जितना तू कहवै इतना तो मेरे बाप नै भी मेरे तै नहीं कह राखी। तू चला जा आड़े तै। सुण तमन्ना, तू हट। तमन्ना। तमन्ना। रुक एक बे। का पाणी ल्या दे नै गिलास, कितनी देर होगी कहमते? के जी लिख। राम राम तो ठीक सै, पर तम म्हारे घरां किस तरह? हो रही सै राम रमी, कुआं में गेरै ना राम। और हाँ, थारा के उड़ा गया, के करण आए सो इब आड़ै? थारी हिम्मत क्यूकर होगी म्हारे घरां बड़न की? काकी, या तमन्ना ठीक कोन्या चाल रही। क्यों? तमन्ना का भड़कवा हो रही सै, ठीक क्यां तै कोन चालती? तू फेर न्यू ए बोलै है। चाची। कहणा के चाहो सै? बात म्हारी सुण लो। हाँ, सुणा दे, तू सुणा दे, ल्या। बोल, के सुणावेगा तू? चाची, बात तो कुछ इसी हो रही है, हमनै आणा पड़या। क्यों? आण नै तेरे ते पीले चौल दे रखे थे, अक आज्या बेटा म्हारे घर नै, तू लागै के सै म्हारा? माँ, यो दीपक भी कह रहा था किमे किमे बाहर। के कह रहा था रे भुंडी शिकल का? ये बोल कित खान तू? पाड़ दूंगी बीचों बीच। चाची, चाहे काट के दाब द्यो, पर बात इसी हो रही है जो आणा पड़या। आणा पड़या? अर इसी बात हो रही है, इसा के हो गया? के न्यारा चाल रहा है, के पथाड़ा लेके आए हो म्हारे घर नै? इसा के आसमान धरती पै आण पड़या? चाचा, थारी छोरी अर म्हारी भाण, जब म्हारी भाण गलत चालेगी तो भाई तो आवेंगे। के? मेरे पाछे क्यों पड़ रहे हो थम? ना के बोल्या गलत है? अरे, अरे तन्नै शर्म आई बेशरम? अरे किल्लियां की बात थी, तन्नै आज मेरी छोरी पे इल्जाम लगा दिए। घेट्टे में बुड़का भर ल्यूंगी, छोड़ूं नहीं गी तन्नै। बेहूदे आदमी, एक थोड़ी सी जमीन खातर आज तू अपनी भाण पे ये इल्जाम लगावै है। देख ले। हैं? इतनी गंदी सोच है थारी दोनों की। तू तो बोले मत, चुपे रह बस। तेरे सिखाएड़े हैं ये। हाँ, गलत कोनी कहंदे। तू किमे ठीक कोनी कहंदा। कर ले, बेशक म्हारे भी ले लो ताम। मैं कोई इतना सैपुरुष ना बणै, धक्का मार दिया तो गली में पावैगा। चाची, एक बार अपणा दिमाग नै शांत करके कोनी शांत भाई। अगर हम इस घर में आए हाँ, छोरी का मामला है यो। करके आए हाँ चाची। अरे कोई अपणा कोनी। भाण गलत चालेगी, तड़कै नै म्हारी नाड़ नीचे झुकाएगी। मन्नै को सो मेरे चुप हो ज्या आड़े, तन्नै दो बार कह दिया भाण का नाम है, अर मैं बख्शूं नहीं गेले, छोरी का मामला सही हो। ले जा इन्नै, अच्छी चाहवै तो। ना गंडासे तै बोटे बोटे बना दूंगी इनके। ले जा ना, खड़ी क्यों है? ले जा इन्नै पकड़ के ना, आई है मातण बन के। चाची। तू चला जा। बहुत सुन लिया थारी। मैं इनको धक्के मार के काढ दे। चुपचाप लिकड़ जा उड़े तै। चल दे। चले जा। छोरी का नाम लेवे है। मैं इनको नू धक्के मारूं। ले जा इन्नै। अर बड़ भी ना जाइए ले। आज तो इसने छोरी का नाम लिया सै, तड़कै या तो म्हारा लेवेगी। अर किते जमीन, अर किते छोरी, ये तो हद पार कर दी। इतनी गंदी सोच पै आगे। मैं नू कहूं सूं। इनका तो इलाज बंद आएंगे। तन्नै थपेड़ मारने थे, जिद होए रे सीधे, ये देहली पार क्यूकर करगे? आग लाग रही है भीतर में। इनका तो इलाज ही काम कर ले जाके ना। चल। जा आया, अर माणस इकट्ठे करिए। उफ, हे राम रे, अर चा की घूंट बना ले। चाचा भी कोनी मानता, अर ना चाची मानती। फिर एक काम कर ले। बढ़ा दिए। भाई साहब, विजेंद्र तै बात करके देख। हाँ, या बात तो ठीक है। या बात तो ठीक है। जब वो आ गया ना, तो इस सुलझेड़े नै सुलझा देगा। अरे ना तो चाचा का तो इसा दिमाग हो रहा है, के बेरा के कर देगा। मैं मिलाऊं फोन। मिला। बेरा ना मन्नै तो यो भी ठावैगा कि नहीं ठावैगा। फोन तो ठाणा चाहिए। जाओ तो हो बंटी। हेलो। हाँ भाई। भाई राम राम। राम राम भाई। और ठीक सो भाई? हाँ बढ़िया, तू बता। मैं भी बढ़िया भाई। कित सो? भाई ड्यूटी पे हूँ। अच्छा रे, ड्यूटी पे है। भाई एक बात बताणी थी रे। हाँ बता भाई। बात तो ले घरां आया पाछे बता दूंगा तने। तू तड़कै नै घरां आ जा ना। भाई तड़के के, मैं आज शाम तक आण लग रहा हूँ। अच्छा, आण लग रहा के? हाँ। तो भाई एक काम करिए तू। हाँ भाई। घरां आया पाछे ना बेबे का एक बार फोन चेक करिए। फोन चेक करूँ? हाँ। कहना के चाहो भाई? कहना यो चाहवां हाँ भाई, अपनी बेबे के कदम डगमगा रहे हैं, गलत कदम धर रहे हैं भाई वो। अर इब तू ए सै जो उसने समझा सके है। हम तो घरां गए थे भाई, चाचा ने धक्के मार के घर तै बाहर काढ दिए। इब के करां हमें? यार, चाचा रहता ऊपर कर सके। भाई, तने तो बेरा है चाचा का, किसा स्वभाव है उसका। अर वो तो हमने अपने मानदा ए कोनी, बस हमें हाँ पागल बुद्धू, जो उसने अपना मान रहे हाँ। अर अपनी भाण खातर इतना सोचां हाँ। भाई, ठीक है, मेरे को बता दिया। मैं आण लग रहा भाई, शाम में आके बात करूंगा, ठीक है? मिल लेंगे एक बार हाँ, अपन। कोई ना। अर तू है ना म्हारे तै बताइए के कुछ रहा के ना है। हाँ, हाँ, मैं तेरे को मिलूंगा। ठीक है भाई, जल्दी आ जा तू, जितना जल्दी हो सके तेरे पे। ओके भाई। ठीक है भाई। ये बात आवे से की? हाँ, नू कहे बोले आज ही आऊँ मैं तो। मैं आया पाछा तू संभाल तो ले भाई। चाचा ने तो हमारी एक भी बात कोनी मानी। चाचा मानना कोनी। ये ना समझे अपनी, विजेंद्र बत्ती समझ लेगा। हाँ, उसने तो समझ ही लिया। जिद्दे तो कहो है, कोई ना भाई, मैं चेक करूंगा फोन उसका। ठीक से, चलो। चलो। बाकी मन तो चाची का समझ में 2-3 दिन। सफर में थकावट होगी भाई। ए छोरी। हाँ भाई। पुराना। लेट जा। एक बार फोन दिए तेरा। फोन? हाँ। क्या था भाई, के हो गया? हे, कुछ नहीं, एक फोन करना है मन्ने, मेरा का रिचार्ज खत्म हो रहा है। फिर मेरा फोन क्यां तै देऊं भाई मैं? तू एक काम कर, तू रिचार्ज करवा ले अपने फोन में, ना तो बाबू का ले ले। ए, इब मैं बाबू धोरे जाऊंगा, उसका फोन लेऊंगा। अरे तेरे आला में के दिक्कत है? ले दे दे, मन्ने करूंगा बात एक बार में। तो दिक्कत कुछ कोनी भाई, बस। कुछ लुको रही है के इसमें? हाँ, नु के लुकोऊं थी मैं, कुछ ना लुको रही। कि क्या तो भाई, के बात होगी? तू बात तो बता फिर। ए, फोन दे दे, मैं फोन करना मन्ने, बात के होगी? तू फिर अपना रिचार्ज करवा ले, तू ऑनलाइन चलान लाग रहा पेटीएम। एक बार दे फोन। पकड़ा दे। थप्पड़ मारूंगा मैं, देंदी नहीं रे। पासवर्ड बता इसका। खोलिए। सुणे तने? ये नंबर किसका है? रॉन्ग नंबर आ रहा होगा भाई, दिखा। रॉन्ग नंबर भाई, इतना 15-15 मिनट बात होया करे। बात कोनी हो रही भाई, नू पूछा था कि कित हो, कौन बोलो, फिर यो नू बोला रॉन्ग नंबर है। साची साची बता, किसका है नंबर? किसे का कोनी भाई, बताने लग रही, किसे का कोनी, रॉन्ग नंबर आ रहा होगा। नुए बता देगी कि थप्पड़ खा के मानेगी? भाई मैं बताने लग रही, कुछ कोनी। अच्छा, ये व्हाट्सएप पे भी? भाई बात तो सुन, कुछ कोनी। कोनी बतावे? भाई। अच्छा, व्हाट्सएप पे भी। ये दिल कौन भेज्या करे रॉन्ग नंबर आला? हैं? सुनता है तेरे। के बात हो रही है? क्यों मारण लाग रहा छोरी के? बोल किमे, बात के है? भाई, भाई। देख ले। जै इतना पड़नाम था होए, तो मैं और के मना कर ले। भाई। अरे के चाल रहा सै, किमे बोलेगा के? के हो गया के? देख। भाई, ना बता। देख। भाई, भाई, ना थारी बता। छोरी के करतूत। छोरी। के सै ये? मेरे तो किमे समझ में कोनी आंदा। किसे छोरे तै बतलावै या? हैं? किसे छोरे तै बतलावै है? ये देखिए सबूत। पकड़ी। आई। के सुण लाग रही हूँ मैं? छोरी। के सुण लाग रही हूँ? या गलती इसकी ना है, या थारी है। अर वो सोमबीर आए थे माता, हमने उनते भी नहीं, मतलब उल्टे सीधे बोले हो ताम। अरे उल्टे सीधे के बोले हाँ, जो इस तरह की बात करण लाग रहे हो। फिर यू के है? बेटा कोनी। या ही तो कहण आए थे वे। अरे कोनी बेरा था, मखा जमीन नै लेके आए सैं, मन्नै के बेरा मारे। क्यों ना काबू में कोनी थी तो लोग बात को है। वे आपणे मान्ना आपां नै, अर ताम, अरे छोरी के तो कहणा के है। बस, म्हारे तै गलती होगी, हमने ना इतना जोर लाया। ये फोन फान बंद करो इसके। ये मैं तो आग ला दे कती। काटूंगी और छोड़ूं कोनी, सुत्ती नै काटूंगी। इसी बूझी की जरूरत कोनी जो म्हारे दुश्मन आके ना और हमने बता के जा है। माँ, वह दुश्मन ना है। मैं आज के बाद ना करूँगा। मेरे बड़े भाई हैं। भाई, आज के बाद कोनी करूँ। चुप रह जाइए छोरी तू। तन्नै कती म्हारी मेरे तै बात ना करे। जै यो काम ना करदी तो हमने के न्यू बेरा पाटा था। हमारे पत्ते उनके दिल में इतनी जगह है, हमने कदे अपने ना माने, ना कदे मेरे पेट के बालक समझे हैं, हमेशा दुश्मन के रूप में देख के मना है। भाई, आज पाछे आ गलती कोनी करूँ मैं। छोरी, तू तो चुपे रहो। तेरी वजह तै वा रिश्ता की डोर टूटण आली थी, जो आज ताईं बंधी आवै। कसम, तन्नै तो मन्नै सारा खो दिया। आज अपने भाई का प्यार भी खो दिया। माँ बाप का साया बिठा दिया तन्नै ऊपर तै। मर जा किते। ना माँ। तेरा बंदा हो तो तन्नै। इसी ना कहवै माँ। मन तो चली जा, मेरी आंखें आगे तै। शिकल ना दिखावे। भीतर चली जा, नहीं काट के दाब दूंगा। भीतर चली जा। माँ। जा। अरे सा माँ। खो दी तन्नै माँ। मैं तो किसा राक्षस बना दे। राक्षस हो, चाहे मैं हो। मरे से लोग में अपने बालकां पर कोई बात नहीं। इतने अत्याचार करने लग रहा। गलती होगी। बैठ जा बाबू, आराम तै बैठ जा। बैठ रहा क्या है? बात सुन ले भाई। काला मिलो, पीला मिलो, किसा भी टिंगर मिलो, उसका सैंतीस के पीले हाथ कर दे। मैं छोरी की शिकल देखना पसंद कोनी करती। और म्हारे पे गलती हुई है, हम ही माफी मांग लेंगे उन बालकां पर, कोई बात कोनी। माँ, गुस्सा में लिया हुआ फैसला हमेशा गलत होवे है, और गुस्से में फैसला मत ल्यो तम। और के करूँ बेटा, इस बूझी का धोक मार ल्यूँ, आरती तार ल्यूँ इसकी, नाक कटवा दी, बोलण जोगे ना रह रहा मैं। तेरी माँ ठीक कहवै सै भाई, उसने तो नादानी में यो फैसला ठा लिया, पर उसने न्यू नहीं बेरा कि इसका अंजाम के होए। अरे या तो उन दोनों बालकां ने टाइम तै पहले सुझा दी बात। ठीक कह। ना तो कोड बड़ा नुकसान हो जाए, तन्नै नहीं बेरा। ठीक कह सै या, इसके हाथ पीले कर द्यां तो ठीक रहेगा। बाबू, एक बार भाई अर तै भी मिल ल्यां, वे भी अपने हैं। ठीक सै बेटा, चल। चल।